आज ही पत्रकार परिषद घेवची पडली, कारण आम्ही मगो राजकीय पक्ष आणि गोवा स्वातंत्र्यानंतर 17 वर्षां महाराष्ट्रातील गोमंतक पक्षाचे सरकार ह्या गोंयांत लोकांनी अनुभवले। बार्देस तालुका, सत्तरी तालुका जावं, फोंडा महाल जावं आणि पेडणे हे तसे महाराष्ट्रातील गोमंतक म्हणजे मगो पक्षाचे एकदम हे असलेले म्हणजे बहुमतान निवडून येणारे मतदारसंघ असलेले तालुके। ह्या भागात अजूनही मगो पक्षाचे कार्यकर्ते तसेच मतदार बऱ्या संख्येन आहा आणि याचो अनुभव आमकां प्रत्येक निवडणुकीत येता। जावं तो मांद्रे मतदारसंघ जावं, पेडण्या मतदारसंघ जावं किंवा बिचोले मतदारसंघ जावं किंवा सावर्ड्या जावं, फोंडा तालुक्यातले मतदारसंघ जावं, अशा प्रत्येक मतदारसंघात मगो पक्षान आपली ताकद पण कितकेच फावटी दाखयल्या। सुरुवातीक विषय घेतलो जाल्यार मांद्रे मतदारसंघात जास्तचे फावटी मगो पक्षाचोच आमदार निवडून येतलो। भाजपचे लक्ष्मीकांत पर्सेकर 3 फावटी, मागीर संगीता परब एकदा आणि एकदा निवडून आयलेले, जाल्यार तो पर्यंत मगो पक्षाचोच आमदार येता। तर पेडण्यातय तशेंच जास्तशे फावटी मगो पक्षाचोच आमदार निवडून येतालो। सांगपाचो उद्देश असो ह्या खातीर की आता गोव्यात महाराष्ट्रातील मगो पक्ष आणि भाजपाचे सरकार आहा, आमी आमच्या दोनूय पक्षांची युती आहा। मांद्रे मतदारसंघ हो तसो मगो पक्षाचो मतदारसंघ, जी धारोलकर हे आमचे उमेदवार ते निवडून येले। तसेच सुदीन ढवळीकर जे त्या सरकारात मंत्री आहात हे फोंडा तालुक्यातल्यान निवडून आयले। तर आमची ही युती जी आसली ती निवडणुके आधी जावंक नासलेली, निवडून येतुका सरकारान आमकां बर घेतली आणि आमची युती ही सेंट्रल गव्हर्नमेंटात म्हणजे भाजपाच्या केंद्रीय समितीन मानले गेले आणि ही युती हे सरकार हजर आसतली। आणि ह्या भागात म्हणजे मांद्रे मतदारसंघात मगो पक्षाचो आमदार आहा, त्या कारणान त्या उद्देशान तो मतदारसंघ फुडें जर युती करतलो जाल्यार मगो पक्षा कडेन आसतलो। हें सांगपाचें कारण अशें की त्या दिसा भारतीय जनता पक्षाच्या गोवा राज्याचे मुख्यमंत्री, मागीर नवनिर्वाचित अध्यक्ष, खासदार हांचो एक मेळाव असो मांद्र्यांत जालो आणि थंय गोव्याचे माननीय मुख्यमंत्र्यांनी सरळ डिक्लेअर करून टाकलें की 2027 थंय भाजपाचो उमेदवार आसतलो आणि त्याच्या खातीर ते निवडून हाडचो भरपूर प्रयत्न करतले। आमी हेका काय म्हणना, पण जेन्ना आमी दोनूय पक्षाची युती आहा आणि स्वता मांद्रे मतदारसंघात तांचो म्हणजे आमचो उमेदवार नेतृत्व करता, तर फुडें जर युती धरता जाल्यार तो मतदारसंघ कायद्यान आमच्याच कडेन येतलो। आमकां अशें दिसता की मगो पक्षाक खंय तरी खच्चीकरण मनोबल खच्चीकरण करण्या खातीर हे शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडांतल्यान येयले आसतले किंवा दिसता की फुडचो तांकां काय तर तेंचो आनी एक मेळ आसतलो। पण एका जबाबदार मनशान हो जेन्ना मतदारसंघ भारतीय जनता पक्षात लढयतलो हें म्हटलें हें खंय तरी अजब दिसलें आणि तेन्ना आमी ठरयलें की बाबा ना, आमी सुद्दां आतां आयच्यान कामाक लागप, कारण आमचो आमदार आहा जी धारोलकर, पेडण्यातय गेल्या फावटी आमकां सादारण ना म्हटल्यार 10,000 मतां पडलेली। सो आनी थोडो जो प्रयत्न केलो जाल्यार आमी सुद्दां हांगा तग मारूं शकता किंवा आमचो हो पेडण्याचो सीट येवंक शकता। तर म्हाजें परत एकदां म्हणणें आहा की बाबा सरकारान हेचेर विचार करचो, कारण लोकांक संभ्रमता निर्माण करप ना, कार्यकर्त्यां मदीं दुयी निर्माण जातली। हें सांगच्या खातीर आज तुमकां आपयलें। फुडचो हेजो म्हाजो दुसरो ह्यो कंपेनियन सुदीप कोरगांवकर हे तुमकां सांगतले। कोरगांवकर, कार्यकारिणी सदस्य। आज आमचो जर पेडणे मतदारसंघ जर धरलो तर स्वातंत्र्यानंतर कायम असो मगोचो बालेकिल्लो आसलो। फक्त पयले फावटी शंभूभाऊ बांदेकर जो अवघ्या मतांनी निवडून येयला, त्याच्या नंतर आमचे जितेंद्र देशप्रभू निवडून येयले, त्याच्या नंतर एक दोनदा बाबू आजगांवकर निवडून येयले काँग्रेसच्या हेचेर,
पण त्याच्यानंतर जर बघितलं गेलो तर प्रत्येक वेळी समाजला भरघोस मतांनी MGची सीट आहे निवडून दिली आहे पेडणे मतदारसंघात. आणि आज जर बघायला आलं कालची ती आम्ही जरी पराभूत झालो गेल्या निवडणुकीत तरी जवळजवळ 8-10 हजार मतं आम्ही त्यावेळी सह घेतलेली असत. तेव्हा युती प्रश्न यांच्यानी आताच काय तर सांगूचा की युती भाव पुढे जातली काय ना ती. विश्वजित राणेन सुद्धा काल म्हटलेला असा की ही युती ही पुढच्या निवडणुकीत कायम राहतली आणि तशी बोलणी आमची शहाच्या पुढे झालेली आहेत म्हणून. आणि आता अध्यक्ष ह्या वेगळा सांगता तरी असो संभ्रम आमच्यामध्ये न जाता आमच्यामध्ये भेदभाव कसले न जाता त्या युतीचा प्रश्न असा तो आतापासूनच जर सोडयलो तर आमच्यातले हे सगळे मतभेद आम्ही दूर जातले. तेव्हा अशा प्रकरणी ह्याच्यावर आता जर काय तो तोडगो काढूचो असं म्हाका दिसतं. तर मग पक्षाचे काम असलेले की त्या उमेदवाराक निवडून हाडप, त्या उमेदवाराच्या फाटल्यान ताकद निर्माण केली, पक्षात चिन्ह दिले, कार्यकर्त्यांच्या मेहनती त्या पक्षात जी दारोडकर हे निवडून आयले. अजून 3 वर्सां जाली, हल्ली 2-4 दीस झाले ते पक्षात असतात. जरी त्यांच्यानी कोण पत्रकारांनी म्हटला की ते पक्षाचो बॅनर येणार आणि कितें येणार, पण पक्ष मानता की अजूनपर्यंत ते आहात. आता माणसाच्या स्वभावाप्रमाणे कोणीय खंय वचूंक शकतात, कारण एकाच फावटीत काँग्रेसचे 8 आमदार फुटून BJPत गेले, BJPत गेले, सत्ता आसा थंय खंय तरी कोणाक दिसता. पण जी दारोडकरांचे अशें प्रपोजल आमच्या कडेन अजून तरी येवंक ना की बाबा आपण 6 महिने आधी वयतलो का आपण ह्या पक्षान लढचो ना. जोपर्यंत तो आमदार आमच्या कडेन येता तोपर्यंत आमी ताका आमचो म्हणटले न्हय. जर तो निवडून जर गेलो जाल्यार पक्ष आपल्या चिन्ह आपल्या पक्षाच्या चिन्हार आमी दुसरो उमेदवार उभे करतले, म्हणजे विचार करतले दुसऱ्या उमेदवारीचो. पण आम्ही आमची जागा सोडचे ना. तितलो टायमार तुमकां मेळटलो म्हणटा सगळे हे करपा खातीर. निवडणूक जाहीर झाली आणि 6 महिने असताना किंवा 3 महिने असताना तो मोगू पक्ष तुमचो सोडून गेलो भाजपा, जाल्यार तुमकां तर तो आपलो उदरगत संस्थेचो म्हणटा. दोनूय उमेदवार म्हणिनात, इवन पेडण्याचोय उमेदवार तुमचो म्हणिना आणि मांद्राचोय म्हणिनात, जाल्यार तुम्ही खंयसर तुम्ही दावो करतात MG खातीर. MGचं खंय कार्य आहा म्हणजे ते दिसांक जाय न्हू. एक बॅनर सादो लावंक शकना तुमचो आमदार किंवा तुमचो पडलेलो उमेदवार, जाल्यार हे कशी काय कशें आहा जाणा की आतां कितकेशेच पक्षांतर जाल्लेले आहा. पयलीं भारतीय काँग्रेसींतल्यान दयानंद सोपटे BJPत येयलो, BJPत येयलो म्हणून तो निवडून येयलो ना. जर नेतो गेलो म्हणून नेत्या फाटल्यान सगळेच कार्यकर्ते किंवा मतदार वचनात ना. अजून लक्ष्मीकांत पार्सेकरांनी आपल्या गेल्या निवडणुकीत लागल्या अजून त्यांच्याकडे 6,000 मतदार आहात किंवा कार्यकर्ते आहात. मगो पक्षाकडे श्रीधर मांद्रेकर असताना 2,500 मतां आसलेलीच, 3,500 मतां आसलेलीच, ती पडलेली, दुसऱ्या निवडणुकीत कमी पडली. पण अजून खसळ्या वैशिष्ट्य मोगो पक्षाचो मतदारो आसात, फक्त संघटना बांदची पडटली आणि आमच्या त्या ताकदीप्रमाणे आम्ही संघटना नवी बांधपाक सुद्धा तयार आहात. कारण आता जी संघटना आहा ती लक्षात घ्या, आमदार मोगो पक्षाचो आसा ताची जबाबदारी नव्हती की बाबा तू ज्या पक्षाच्या चिन्हार निवडून येयल्लोय त्या पक्षाच्या चिन्हाचेर उभो रावन तुवें काम करूंक जाय. पक्ष संघटना तुमची संघटना आसा पळय ती तुम्ही कमी पडटात. आमदाराक तुम्ही दोष आम्ही संघटना आणि सगळे संघटना बरखास्त केल्या. संघटना ज्या आहात ना सध्या सगळ्या मतदारसंघात बरखास्त केलेल्या आहात. पण कार्यकारिणी तरी आसा, कार्यकारिणी ना, कार्यकारिणी सेंट्रल कमिटी आहे ती कार्यकारिणी, ती महत्वाची न्हू सेंट्रल कार्यकारिणी. म्हणजे तुम्ही त्यांच्या जे तुमचा आमदार असो, 2 आमदार त्यांना घेऊन बैठक तुमची जायना. अजूनपर्यंत 3 वर्षां जाल्लेली ना. एकत्र बॅनरा खातीर आयिल्ले दिसतात आणि दोघांचे बॅनर वेगवेगळे दिसतात. पक्ष बांधणी खातीर तुमचं काय काम दिसना, कायच काम दिसना. आणि तुम्ही क्लेम करतात की पेडणे तालुक्यात हे बाले किल्ले असा म्हणून. कसो बाले किल्ले लोकांक तुम्ही गृहीत धरता, तुम्ही काम करना अशें कशें म्हणटा. तरी मांद्र्याचे आता कार्यक्रम ते उदरगता अंडर चलते, आमदारच करता न्हय ते. आमदारान आम्ही काय म्हणतो मोगो पक्षाच्या चिन्हार जीत आमदार झाला आणि मोगो पक्षान त्याका हाडलो निवडून धरया किंवा मांद्र्याच्या जनतेन त्याचो बॅनर मोगो पक्षाचो कित्याक ना. पक्षाचो जेन्ना कार्यक्रम आसतलो तेन्ना बॅनरो आसतलो. अहो तो पक्षाचो आमदार ना. आता पेडण्यात कसो पेडण्याचो आमदार हो BJPचो आमदार प्रवीण हल्लेकर असा. तो जे वखदार कार्यक्रम करता ते वखदार तो BJPचो बॅनर लायता. मागीर तुमचो आमदार कित्याक लायता बॅनर.
राघूभाऊ आता एक मुद्दे रे आम्ही मुद्दे सोडून वचे नाका तो आमदार असा तुमचा तो कार्यकर्ता थंयसर आता तुमची लास्ट मोमेंटाक जर आमदार हे करता पक्ष सोडटा तुमच्याकडे आमदार दुसरो कोण कॅन्डिडेट आसा आमच्याकडे आसतलो न्ही आणि योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतलो वयतलो योग्य ते ऐन वेळार जातलो ऐन वेळार ना तरी जे दीस आमदार जर आमचा तुम्ही म्हणता ज्या प्रमाणे आमचं जर आमदार जर त्या वाटेन गेलो त्या दिसात दुसरो कॅन्डिडेट डिक्लेअर केलो वयतलो तुमची पूर्व तयारी अशी नाही काय कशें आसता कशें आसता सगळें आमी जर सांगून गेलो जाल्यार ताका राजकारण म्हणनात आमी जर आमचे जे आयडिया आसा ते सरळ जर सांगले जाल्यार मागीर ते जगभर जातले न्ही गांवभर जातले फुडल्या निवडणुकीक ही भाजप बरोबर युती जातली का मागचे निवडणूक लढल्या तशीच रावतले सत्ता आमदार निवडून येले का ताका पाठिंबो दितले भाजपाक ना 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 आमी आमचे मतदारसंघ सोडचे ना युती जातली काय म्हणटा भाजप आणि मोगो पक्षाची युती जातली येणाऱ्या निवडणुकीत जर मोगो पक्षाक योग्य तो मान जर दिलो आणि योग्य ते स्थान जर दिले जाल्यार युती आसतली आता योग्य तुम्ही तीन येयले जाल्यार मतदारसंघात ज्या मतदारसंघात आमकां जाय ते मतदारसंघ आमकां सोडचे पडटले सीएम कारण आमच्या निवडून येयल्ले आमचो फोंडा मतदारसंघ 100 मतांनी गेला तुमका क्वेश्चन 2022 असोच विषय जालो आणि बीजेपीचे कॅन्डिडेट येता म्हणून त्यांनी नारो केलो लास्टाक गेलो MGPचो लिडर 2027 सीएम दावो करता की बीजेपीचो म्हणून तुम्ही कितें सांगतले ना आमी आमचो मतदारसंघ सोडचे ना मतदारसंघ आमचे वोटर्स आहात भाजपान फक्त 3 फावटी थंयसर पर्सेकर सराच्या नेतृत्वाखाली ते निवडून आयिल्ले नाल्यार तसो भाजपाचो मोठा हें स्थान ना हें कळ्ळें ना ते भाजपाचो हें आसलो जाल्यार 2000 बाय इलेक्शन जालें आणि त्या जाग्यार काँग्रेसचे उमेदवार जो तो बीजेपीत गेल्लो तो निवडून आयलो तेन्नाय आसतना इंडिपेंडंट उमेदवार म्हणून ते 8,500 मतां एका कॅन्डिडेटाक पडलेलीच 9,000 मतां एकच प्रश्न तुम्ही तो आमच्या पक्षात कसो परत नाव घेतात ना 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 तसा काय ना आणि मगो पक्षाची तयारी करूया अशें आमच्या हेतून ठरलेल्या बैठकीत की आमी स्वतंत्रपणे जिल्हा पंचायत इलेक्शन आम्ही लढतले संपूर्ण म्हणजे आमच्या जे फेवरेबल आणि आमकां दिसता आमचो कॅन्डिडेट हांगा निवडून येऊ शकता ते आम्ही पक्षाच्या बॅनर सकयल लढतले चारय उमेदवार रिंगणात जास्त प्रयत्न असतलो आमचो 4 उमेदवार मेळून करचो संपर्क कोणी केला तुमकां हय आणि आमच्या मनात आहे की आणि तो ठरला होता तुमचे पक्ष कार्यकारिणी बी ताका तयारी आहायची तिची ZP इलेक्शन हय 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 बरोबर.